की किरदार कर दिया हमरे बेटवा के जाय दो। जे है चाची गोर पर चाची है नहीं लड़ा लड़े लड़ही लगे तोरा तोरे लिए चाची वोट मांगे तोरा खुद चाची दिया है नहीं लड़े के ऐसे अथी नहीं दोगे बेटी मांगे बेटवा नहीं। नमस्कार, मैं अतुल आदित्य, आप देख रहे हैं मगधी बेला। मगधी बेला में आपका स्वागत है। पंचायती चुनाव लगभग अब अपने अंतिम पड़ाव पर है, लेकिन चुनाव का गहमा-गहमी अभी भी बरकरार है और चुनाव का तपिश अभी भी तेज है। लोगों में अब भी एक दूसरे को हराने का होर लगा हुआ है। यह होर चुनावी न होकर अब शारीरिक भी होने लगा है। पटना जिला के बेलछी पंचायत में एक महिला प्रत्याशी जनसंपर्क अभियान चला रही थी। उसी समय कुछ असामाजिक तत्वों ने उन पर ईंट पत्थर फेंककर हमला किया, जिसमें कुछ समर्थक घायल हो गए हैं। घायलों का इलाज बेलछी अस्पताल में चल रहा था, जहां से उन्हें बाहर अनुमंडल अस्पताल में भेज दिया गया है। आगे का हाल वीडियो में देखिए। एक सेकंड बहन जी, आप लोग एक सेकंड, आप लोग कौन हैं, क्या हैं, बताइए, किस काम से आए हैं? अभी कोई काम नहीं था। सोनी से पूछिए, घर जाइए। क्या भाई बाबू, क्या नाम हुआ आपका? मेरा नाम सोनी कुमार के नाम से है। हाँ, क्या हुआ था बाबू? हम लोग जुलूस में निकले हुए थे। मीना देवी मुखिया प्रत्याशी ग्राम पंचायत बेलछी के। उसमें ग्राम भिखोचक में जब आए, उसमें अन्यंत्र ऊपर से छत पर से कुछ असामाजिक तत्वों द्वारा ईंट से उनको मारा गया। पहचान? पहचान हुई सर, मगर उस समय अगर चुनावी रंजिश है, इस समय हम लोग यही चाहेंगे कि शांति से सब काम निपटे, उससे बढ़िया कोई चीज़ नहीं है सर। आपका घर कहाँ है? मुर्तजापुर सर। जी। तो मीना देवी के आप समर्थक हैं कि बेटा? नहीं, मीना देवी के समर्थक हैं सर। अच्छा। तो जानबूझकर निशाना बनाया गया? जी सर। क्या कारण रहा निशाना बनाने का? कारण यही है कि प्रतिद्वंदी में हड़कंप मच गया कि इसका समर्थक ज़्यादा है, इसी वजह से वो अपना क्रोध में आके असामाजिक तत्वों द्वारा इन पर हमला किया गया। जो जख्मी हुए हैं उनका क्या परिणाम है, क्या परिचय? सुनीता देवी। आपके कौन लगते हैं? मामी है। पूर्व मुखिया भी रह चुके हैं। पूर्व मुखिया ग्राम पंचायत बेलछी। कहाँ चोटें आई हैं? सर पर सर, फट गया सर। भैया है कौन करवा बोले कि सलाम हो रहा है, कर दिया। डॉक्टर साहब कहाँ? डॉक्टर साहब बेटवा काल कर धरबो की किरदार कर दिया हमरे बेटवा के जाय दो। जे है चाची गोर पर चाची है नहीं लड़ा लड़े लड़ही लगे तोरा तोरे लिए चाची वोट मांगे तोरा खुद चाची दिया है नहीं लड़े के ऐसे अथी नहीं दोगे बेटी मानी बेटवा हमर मर रही तो कहाँ गेलो मुखिया को चुनाव बुझल तो कहली की करबो मार गेल चाची तो जिंदा हो गेली नहीं दिए है गोर पर। ऐसे करते करते वजह से चल लिए आते तो कोठा पर चढ़ के लड़की भूरा नहीं पहनले है अथी एकदम बलवा रंगले भूरा गोर है आइले एकदम ऐटवा से उठा के मारिया दल के समूच का सब चार आइटा बिगल के है, चार आइटा बिगल के है। ऊपर से जब फिर भी ऐसे लगे हम भौजी के ठेला ली गिर गेलखिन भौजी, ओकर बाद गिर गेलखिन भौजी, ओकर बाद फेर जनिया सुखड़ाही पतरेनिया जन्नी उ उठा के बिगल गेल दबा त हमरा पर लग गेलै। ओकर बाद सोनिया कैसे ठेला ली भाग सोनी मार देलकै त सोनिया के एक आधा लगलै बकरा वाली बकरा के वकील भौजी उनका चार पाँचों आइटा एकदम बिक देलकै, चार आइटा बिगल के भैया हम झूठ कितना आदमी के लग जीतल जाखन बाप रे, जाने तने आदमी छोड़िया गेलै। एगो त बुढ़िया हमरा ढकेल देलकै भैया, हम एनी गोड़ पड़ले है भैया, गोड़ पड़े वो तो लगलै चला भैया गोड़ पड़े नहीं लड़ा भैया। किनका जुलूस था? क्या उपेंद्र मुखिया के था मीना देवी। मीना देवी का। क्या नाम हुआ आपका? क्या मारो देवी। कहाँ घर है? हमको घर है फतेहपुर। फतेहपुर घर? हाँ सर फतेहपुर है। हम आपका? बहन है। कहाँ घर हुआ? बहुत बाप रे बाप। कैसे क्या हुआ था? चोट कैसे? देखे कि पहले धूप के कबाड़ी लगा लिए और गेट लगा के ऊपर से आइटा फेंक रहा है। माँ दिया है, बेटी देता है, माँ मारता है, ऊपर से आइटा फेंक रहा है। तभी भी नहीं तो छोड़ रहा है। विजय पासवान की बेटी है ली। विजय पासवान की बेटी है। हाँ बेटी है, जुआन बेटी है। भैया नाम जाने फिर भी मर्दाना पर ऐसा उठा रहा है कि मारबे करेंगे, मारबे करेंगे। कमरिया धर लगे उनका कछु बोला तो आदमी छुड़िया गया था। सोनिया के धर लगे कमरिया के मरवर निर्माण फिर भी और उनको अभी फिलहाल स्टेबल पेशेंट है, वाइटल एक्टिविटी सब ठीक है। शुरू में आई जी वो अनकॉन्शियस थी, लेकिन जैसे ही हम लोग प्राइमरी ट्रीटमेंट किए हमारे डॉक्टर साहब ने मिलकर, तो वो फिर वो बिकम्स मतलब वो आगे अपने जो उनकी हर एक्टिविटी जो स्टेबल जो वाइटल एक्टिविटी है वो नॉर्मल बता ही रहा था। लेकिन अभी फिलहाल जो उनको एनेस्थीसिया करना जरूरी है, इसके लिए मैं हमको रेफर कर रहे हैं ताकि आगे का जो नंबर अस्पताल है वहाँ पर जो हमारे सीनियर डॉक्टर बैठते हैं या सर्जन बैठते हैं उनसे उसका प्रॉपर ट्रीटमेंट कर तो आप पटना पीएमसी से रेफर कर रहे हैं? नहीं, बाढ़ पूर्णिया ध्यान मंदिर पर। बाढ़ अनुलिया से रेफर कीजिए। ठीक, डॉक्टर सत्येंद्र नाम हुआ, MYC यहाँ का हुआ, ठीक है ना। अभी मान लिया जाए कि इनको नहीं जब तक वो CT scan करिएगा ना, हमारे तक क्या ब्लड क्लोटिंग हुआ, बहुत सारी बात होता है। हाँ हाँ। हेड इंजरी ने है। हाँ, हेड इंजरी।